नमस्कार मित्रो, अ'ऊं आं कैलाश, एक्स सरपंच, जम्मू कश्मीर यूटी दे उधमपुर जिले दी तहसील पंचैरी थमां। और इस बेल्लै अ'ऊं आए दा आं इत्थै उधमपुर डिस्ट्रिक्ट दी और उधमपुर तहसील दी पंचायत जडसर कोट च। और मेरे कन्नै बैठे दे न इस पंचायत दे एक्स सरपंच और इत्थुआं दे लोकप्रिय नेता श्री कृष्ण सिंह जी, जेह्ड़े कि ममैल राजपूत न। और इंदा जन्म आजादी दे ठीक 8-9 साल बाद होया हा, अर्थात 55-56, 1955-56 दा इंदा जन्म ऐ। और इ'नें रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट च बी 30-35 साल सर्विस दित्ती, पंचायत सैक्रेटरी दे तौर उप्पर रिटायर। और रिटायर होने दे बाद 2018 च इलैक्शन लड़ी और इलैक्शन जीते, सरपंच बने इत्थूं दे। ते में इंदे कन्नै चर्चा करङ इंदे जमाने दी, यानी आजादी दे 5-10 साल बाद कनेहा म्हौल था, लेकिन अस विशेषकर इंदी स्कूलिंग उप्पर, कि उस टाइम स्कूलिंग कि'यां होंदी ही, अस उ'नें ध्याड़ें दे स्कूलें दे उप्पर चर्चा करगे। कि सरपंच साहब, थुआढ़ा मेरे इस फेसबुक पेज उप्पर स्वागत ऐ। ते तुस दस्सो कि 1956, 58 जां 60 दे दशक च किन्ने स्कूल होंदे हे ग्राएं च? शुक्रिया। उस बेल्लै ग्रां बिच इक्कै स्कूल होंदा हा जी, ओह् बी पाठशाला। अच्छा, पाठशाला। पाठशाला होंदा हा। तो पाठशाला बिच एह् होंदा हा कि कोई 100 रपेआ तनखाह् होंदी ही मास्टरें, कि लोकें पैसे कट्ठे करने होंदे हे ते उस स्हाब कन्नै कम्म चलदा हा। दूआ कोई टाट निं, कोई किश निं हा। जागत घरा बिन्ने लेई जंदे हे, पलारी आए, ओह् बिन्ने नौने, उ'नें बिन्ने पर बौंह्दे होंदे हे ते उस स्हाब कन्नै पढ़दे होंदे हे। अच्छा, एह् था थुआढ़े बौह्ने दा ठिकाना कि टाट निं होंदे हे गौरमेंट दे, मतलब नमां-नमां चीज दा, आजादी नमीं मिली ही, 8-10 साल, 12 आजादी मिले दे होए हे अंग्रेजें कोला। ते उस टाइम सरपंच साहब दा आखना कि जिसलै में पढ़दा हा, मतलब 1956 जां 1960 दे, यानी 1960 दे डिकेड च, घरा दा बिन्ने, यानी चगले पलाली दा इक होंदा हा बौह्ने आस्तै, और ओह्दे उप्पर एह् बौंह्दे। ते सरपंच साहब, तुस दस्सो कि उस बेल्लै वर्दी कनेही होंदी ही, केह् होंदा हा, केह् पांदे? उस बेल्लै वर्दी दा मसला ऐ कि जेह्के कपड़े कुसै जोड़े बजारें माड़े मुट्टे, केइयें तमी कमीज लाइयै जाना उठी, केइयें बजारें माड़े मुट्टे अगर कोई पैंट फट्टी त्रुट्टी होंदी ही, ओह् ओह्दे ते वर्दी दा कोई मसला निं हा। ओह् इक तन खट्टने गी चाहिदे हे कपड़े, ओह् जि'यां जुड़दा, क्योंकि गरीबी हालत ही उस बेल्लै, ते वर्दियें बुर्दियें दा कोई सिस्टम निं हा उस बेल्लै, कोई मसला निं हा। अच्छा, दिक्खो, अजकल जी स्कूलें च दो-दो वर्दियां, तिन्न-तिन्न वर्दियां। सरपंच साहब ने दस्सेआ कि उसलै वर्दी दा कोई निं था, जेह्ड़ा कपड़ा जुड़दा हा तुसें। लेकिन सरपंच साहब, में इक सुनेआ कि उस टाइम केह् होंदा हा कि शर्ट होंदी थी, ओह् इक कोई करूतनी होंदी, ओह् केह् चीज होंदी? हां जी, हां जी, हां। शर्ट दा एह् ऐ कि झिक्के-झिक्के कुर्ते जेह्के न, खद्दड़ ऐ, खद्दड़ होंदा हा तदूं, झिक्के-झिक्के कुर्ते स्याने, ते ओह् करूतनी लांदे होंदे हे, कच्चा धागा होंदा हा, ओह्दी करूतनी होंदी ही। और तदूं एह् रवाज निं हा कि हां भी जि'यां अजकल अंडरवियर न, कच्चे बगैरा लांदे, तदूं ओह् कोई मसला निं हा। ओह् लांदे हे बचैरे, काला कपड़ा जेहा अग्गें पिच्छें लाना, उसी धागे गी फसाई ओड़ना अग्गें ते पिच्छें बी, ते ओह् जेह्के न कि ओह् सिस्टम था। कोई उस बेल्लै जेह्का कि अंडरवियर बगैरा कोई ऐसा मसला नेईं हा, की के उस बेल्लै कि नेईं, जागत ज्यादा शा ज्यादा कोई 4 साल दा, कोई 5 साल दा, एह् जेह्के इन्नी इन्नी उम्र दे होंदे हे। ते जेह्के दूसरी तीसरी तगर तां इ'यै पोजीशन बनदी, ते ओह्दे बाद जेल्लै खरे खरे होई जंदा, फ्ही थोह्ड़ा म्हौल बदली जंदा हा कि हां भाई। तंबी कमीज लाई लैंदे जां पजामा कुर्ता लाई लैंदे, लेकिन छोटे बच्चे जेह्ड़े दाखल होने तां उ'नें करूतनी लानी, करूतनी लांदे। और कमीज लानी, और इक मतलब जेह्ड़ा अंडरवियर दे तौर उप्पर ओह् करूतनी देसी बनाई, पट्टुएं दी उन्न दी बनाई दी होंदी ही, और बिच कच्चा धागा, इ'यां समझो जि'यां कि पजामे दा ओह् नाड़ा पाए दा होंदा, उस टाइप दी होंदी ही। टाइप दी होंदी ही। ते सरपंच साहब, तुस एह् दस्सो कि उस टाइम पढ़ने लिखने दा केह् तरीका होंदा? केह्, मतलब, बुक्स, ओह् उ'नें ध्याड़ें कापियां तां मिगी लगदा कि नेईं होंदियां होनियां हियां, ते ओह् कि'यां पढ़दे लिखदे हे तुस? केह् तरीका होंदा हा? उस बेल्लै तरीका एह् होंदा हा, लकड़ियां पट्टियां बनांदे हे, उ'नेंगी तख्तियां बी आखदे हे। ओह् पट्टियां बनानियां, पट्टियें गी केह् करना कि मकोल फेरना, मकोल फेरियै ओह्दे बाद सुकानियां धुप्पा, धुप्पा सुकाइयै ते फिर ओह् टीनां एह् होंदियां होंदियां, दुआतां होंदियां हियां निक्कियां निक्कियां, टिक्कियां होंदियां हियां स्याहियें दियां, ओह् टिक्कियां घोलनियां, घोलियै ते उस जेह्का टीना जेह्की ओह् दुआत आखदे हे उसी, कलम दुआत। असें कलम जेह्की ऐ, कलम होंदी ही ओह् नड़ी होंदी, नड़ियै दी कलम बनांदे हे छिल्लियै ते इ'यां नोकदार बनांदे हे ओह्। अच्छा, ओह्दे ने फ्ही ओह् केह् करना कि ओह् जेह्की स्याही घोली दी, उस अपने कलम कन्नै ओह् फिर कापी होर जां कापी होर केह्, कापियां थियां गै नेईं, फ्ही लिखदे होंदे, पट्टी पर जेह्के ओह् लिखदे होंदे हे, ओह् इ'यां पढ़ाई होंदी ही। लकड़ी दी इक तख्ती टाइप होंदी ही और मकोल दा, मतलब कि सफेद मिट्टी जन होंदी ही, और ओह् मिट्टी, मतलब, इक बारी तुसें लिखी ओड़ेआ, ओह् काली होई, तां उसी केह् करना, धोना ते ओह्दे उप्परें ओह् मिट्टी सफेद फेरनी ते सुकानी ते फ्ही दोबारा लिखना। एह् तरीका ऐसा ही होंदा? हां, ऐसा ही, ऐसा ही, बिल्कुल। ते फिर नड़ी जेह्ड़ी आखेआ उ'नें, विशेष किस्म दा इक घाऽ होंदा, और ओह् इक, समझो तुस, पैंसल जिन्नी मुट्टी ओह् इक लकड़ी उस नड़ी दी, उस घाऽ दी बनदी ही, और उसी ब्लेड कन्नै कट्टियै तिरछा ते उसी कलम बनाई जंदी, इं'दा आखना। ते उस बेल्लै फिर लिखदे हे, बार-बार लिखना, अगर तुसें क, ख, मतलब अल्फाबैट लिखनी ते ओह् फिर मटानी, अगर ओह् थुआढ़ी पूरी होई ऐ तां फिर ओह् चैक्क करानी टीचरै गी, फिर मटानी ते फिर दोबारा काउंटिंग लिखनी, गिनती लिखनी, मतलब एह् चीज होंदी ही उस टाइम। बिल्कुल जी, बिल्कुल। अच्छा, ओह्दे बाद फिर बैग दी केह् व्यवस्था होंदी? बैग कि'यां, केह्दा बैग? बैग जेह्के एह् कपड़े झोले बनाए दे होंदे हे, झोला आखदे उस बेल्लै उसी, ओह् बनाए दे होंदे हे। इक जेह्के एह् बैग जेह्के अजकल एह् चले पिट्ठू आह्ले बैग, दूए एह् नेईं होंदे हे। कपड़ा लेई आना, कोई मीटर सारा कपड़ा, ओह् स्याना, उप्पर ओह् तनियां जेहियां लाइयां होंदियां हियां, उसदे कताबां पानियां ते ओह् पिट्ठी पर चुक्कनियां ते स्कूलै गी जाना। एह् समझो बैग आह्ला मसला एह् हा उस बेल्लै। ठीक ऐ। अच्छा, सरपंच साहब, एह् दस्सो कि उस बेल्लै मास्टर ग्रां दे होंदे हे कि कोई शैह्रें दा औंदे हे? नेईं, उस बेल्लै मास्टर, ग्रां दा कोई मास्टर निं हा, शैह्रें गै मास्टर औंदे हे, की के ग्रां बिच इन्ने, क्योंकि पंजमीं तगर इत्थै स्कूल थे ते पंजमीं आह्ली ते नौकरी थ्होंदी निं ही, ते पंजमीं करियै मैक्सिमम बच्चे जेह्के न, पंजमीं करियै पढ़ाई छुड़ी जंदे हे, ते इत्थै मास्टर जेह्के के ओह् शैह्रें गै औंदे हे, ग्रां दा कोई निं हा। बहुत बढ़िया। ते मास्टर जी, एह् ना, क्या नाम थुआढ़ा, सरपंच साहब, तुसें गल्ल कीती ऐ कोई 60 दे डिकेड दी, जानी अज्ज कोला कोई लगभग, समझो तुस कि 40 साल इक ते 26 साल इक, 66 साल परानी गल्ल तुस अपने जमाने दी सनाए करदे। जी। ते मित्रो, बड़ी परानी गल्ल, बड़ा औखा टाइम था उस बेल्लै। ग्राएं च स्कूल निं होंदे, इक्कै स्कूल होंदा हा और उत्थै पंजमीं तगर बच्चे पढ़दे। इं'दे आखने मताबक पंजमीं चौथी चा गै बच्चे पढ़ाई छड्डी दिंदे हे। कोई अपने कारोबार च पेई जंदा, कोई घरेलू, कोई जमींदारी, कोई भिड्डां बकरियां चारनियां, इस तरीके दा उस टाइम होंदा हा। लेकिन जेह्ड़े पढ़ी जंदे हे, अग्गें बधी जंदे, कोई अठमीं दसमीं, सतमीं, अठमीं दसमीं पढ़ी जंदे हे, तां उ'नेंगी नौकरी जरूर मिलदी ही। ते जि'यां कि सरपंच साहब गी मिली, इ'नें पंचायत सैक्रेटरी दी, मतलब, एह् इक समझो कि 30 जां 35 साल इ'नें रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट च इ'नें नौकरी कीती और पंचायत सैक्रेटरी दे तौर उप्पर एह् रिटायर होए और अज्ज बी समाज दी सेवा करै करदे। एक्स सरपंच बेशक्क हैन, लेकिन एह् ही अज्जकल इ'नेंगी लोक पुच्छी बरतदे न। ते मित्रो, इस स्टोरी च इन्ना गै। मिलगे अगली स्टोरी च। जै हिंद।